अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों अली हसन अब्बासी किताब आहे हूॾो थी हू ॾींहं। लेखक सैयद असामुद्दीन राशिदी क़िस्त 33। सखर में ज़मींदार बि ईंदी हुई ऐं सियासत बि ऐं इनकलाब बि। सियासत वक़्तु बचंदो हो त पढ़बी हुई। गरम गरम फ़िक्रा, रंगीन बयानी, लफ़्ज़नि जो शिकवो ऐं शौक़त, नज़म जो लुत्फ़, धड़कन ऐं दहमाननि जो मज़ो ॾिसणो हूंदो हो त ज़मींदार अॻियां कबी हुई। पर जेकॾहिं ज़रूरत पवंदी हुई त पैदा थियल मसइले ते तदब्बर ऐं दानिशमंदीअ सां बहस थियल ॾिसिजे। सियासत ऐं सियासी शऊर छा खे चइबो आहे, फ़रासत जी तक़ादा छा आहे, मुस्लमाननि जो बुरो ऐं भलो छा में आहे, त पोइ हथु विझिबो हो इनकलाब में। उन जो लफ़्ज़ लफ़्ज़ वेही गौर ऐं फ़िक्र सां पढ़िबो हो। मौलाना महर जा संजीदा ऐं पुरमग़ज़ एडिटोरियल दिमाग़ में ओजर आणे छॾींदा हुआ। सियासी सम्झ ऐं सोच जो शऊर पैदा करे छॾींदा हुआ ऐं मुल्की मसइलनि जे तह ताईं ईअं पहुचाए छॾींदा हुआ जीअं तिखा तारू सेखड़ाटनि खे हथ मां वठी तार ऐं तांगो टपाए वञी तोड़े रसाइनि। जे उन ज़माने में इनकलाब न हुजे हा त उन मौलाना ज़फ़र अली ख़ान सॼी क़ौम जे दिमाग़ ऐं शऊर खे डावाडोल करे छॾे हा। ज़मींदार जी मसहल जो इनकलाब हुजणु मुसला हुई। उन ई अख़बार में मौलाना सालिक जा अफ़कार व हवादिस पढ़ी माण्हूअ जे रूह में ताज़गी ऐं तवानाई अची वेंदी हुई। पोइ चिराग हसन हसरत मैदान में आयो। उन सां गॾु जोड़ीदार थियो हाजी लुक लुक। उहो पंजाब जे ओज जो ज़मानो हो ऐं उतां जे एडिटरनि ऐं अख़बारुनि जे बि इक़बाल जो दौरु हो। हाणे न त उहो मौलाना ज़फ़र अली, न सैयद हबीब, न मौलाना सालिक, न चिराग हसन हसरत, न मुर्तज़ा ख़ान मुकेश, न मेलाप ऐं परताब, बाक़ी हिकु वञी रहियो आहे ग़ुलाम रसूल महर, जंहिंजो सॼो चहिरो झुरियूं झुरियूं ऐं कमर अबतरो कव खाई वई अथसि, जो कुर्सीअ तां उथे थो त हाय हाय करे कमर खे सिधे करण में खेसि कई कशाला करणा पवनि था। हिंदू बि विया जन सां मुक़ाबिलो हूंदो हो। अंग्रेज़नि बि मुल्क छॾियो जन ते झटि कावड़ वठंदी हुई। हाणे त मुल्क सॼो ई मलीर, ख़ुदि ई बुलंद, जे कुझु चइबो त मोचड़ा, जे कुझिबो त खला ऐं खूसड़ा, तंहिं करे मिठी बि माठ त मुठी बि माठ। मौलाना बि 5 साल खनि थिया त वफ़ात करे वियो। इजो वरी अची ख़ुदीअ जी ॻाल्हि विच में काहे पई। असुलु किसो कीअं कजे, अहिड़ा अखर ऐं इशारा जो अची वेंदा पोइ ॻाल्हि करणु कीअं न ज़रूरी थी पवंदी। जंहिं ज़माने जो ज़िक्र पियो कयां उन में ख़ुदि त ख़ैरु ख़ुदि अलामा इक़बाल मरहूम बि सिंध में मशहूरु कोन थियो। मां बांगेदरा सभ खां पहिरियों मीनारे जी चाढ़ीअ ते मिस्त्री मोहम्मदीन वटि ॾिठो। लोह तपाइण वारी धमण जे भिक में तॾे ते हुके सां गॾु। मिस्त्री मरहूम हो त पंजाब जो, पर रहियो सॼी उमिरि सखर में, चाढ़ीअ वारी उन जाइ में। बंदूकनि जी मरमत कंदे फू जवानीअ मां अधड़क अधड़क मां मोट खाईंदे अची पोड़ो थियो ऐं उन खां पोइ जॾहिं झूर थियो तॾहिं कमु छॾे खट ते हलियो ऐं पोइ उतां ई ॿिए जहान लाॾाणू कयाईं। पंहिंजे फ़न में छा कारीगर हो। बंदूक जी मरमत थी, मिस्त्री मरहूम जो हथु लॻो, ॼण बंदूक में नओं साहु पइजी वियो। गोया हाणे हालैंड इन हालैंड पर डे ऐं ग्रेनर खां अची निकिती। अहिड़ो हथु कारीगर इन कम जो वरी न ॼाओ न ॼमंदो। न थियो न थींदो। सिंध जो ज़ात वॾेरो जंहिंखे शिकार जो शौक़ु हूंदो हो, जंहिं वटि हथियार हूंदा हुआ, तंहिं लाइ मिस्त्रीअ जो दर ॼण दरगाह हो। हर को उतां जो पांधीअड़ो, हर को पियो सलाम ऐं कलाम कंदो, हर को पियो ॾेज ऐं ॾुन भरींदो। ज़मानो हो उहे शाह शिकारी जो चई खणी बसि कजे। जैकबाद वारो सरदार अब्दुल रहीम ख़ान खोसो सवें हथियार सैकड़ा बंदूकनि जा, सॼो ॾींहुं या शिकार में या बंदूकनि ऐं हथियारनि जे ॻाल्हियुनि में। ख़ान बहादुर शाहनवाज़ ख़ान ड्रखण ऐं ख़ान बहादुर मोहम्मद पनाह ख़ान ड्रखण भलऊं भले खॿीअ सॼीअ पिया हणंदा। चुरंदो पखी कोन छॾींदा। कई वेबले ऐं परडे जूं रैफिलां ऐं बंदूकां वटनि मौजूदु। ख़ान बहादुर सरदार अल्लाह बख़्श ख़ान काके पोटो शिकारी बि वाह जो त हथियारनि जो बि ॼण मरीज़। सुठी बंदूक दुकाननि ते न छॾींदो, पर शाह ऐं पीर हामिद शाह पुराणा ऐं बुनियायता शौक़ीन। बंदूकां परडे हालैंड ऐं वेबले खां ख़ासि मज़ाक ऐं पसंदि मुताबिक़ मिज़ाज ऐं पसंदि मुताबिक़ सिधियूं शयूं ठहिराईंदा। हितां ख़रीद करणु संदन लाइ ऐब हो। बंदूक ते पीर शाह जो नालो पियो त उहा बंदूक ॼण शौक़ीननि लाइ तबरुक थी वेंदी। वाह वाह, साईं पीर शाह जी आहे, सुभान अल्लाह। हा साईं, वाह जो साईं नाज़ परी बंदूक आहे।
हूअ ॿिटिनि नालनि वारी जोड़ीदार बंदूक ऐं रेफल कीअं? साईं छा चइजे? पीर साईं 4 साल लिख पढ़ हलाए ख़ासि ठहिराई आहे। बंदूकां उहे चइजनि। वॾेरो रसूल बख्श ख़ान भुट्टो हाय हाय, हाथीअ जेॾो कूंदड़ मुड़ुसु, शिकिल सूरत जो जहिड़ो बबर शींहं, तितर उथियो न आहे, ठक थी न आहे, तितर मथां ई रुमाल थियो अची संदसि पेरनि में पवंदो। न कॾहिं तितर वियो न छुरो गुथो, जोड़ा पियो झटींदो, हर सॼे हर खॿे ॿिन्ही तरफ़नि खां आया त ठा ठा, ॿई अची पटीअ ते किरंदा, सिंध में शिकार जो शाह थी गुज़रियो, अहिड़ो शौक़ु वरी केरु कंदो। नवाब सर गैबी ख़ान 4 लख एकड़ जागीर, झंग उन में, पट उन में, ढोरियूं ऐं ढंढा उन में, हेठायूं बि उन में त जबल बि उन में, काथें सावक त काथें सुक, किथे पाणी त किथे वारी, किथे वीह त किथे वाहड़। चवंदा आहिनि त गेरे जी विख ते ज़मीन विरण बदिलाईंदी आहे, पर हिते त विरण सां गॾु हर क़िस्म जो ढंग ऐं रंग मौजूदु हो। तितर उते बगड़ा ख्वा कारा बटेरा बि मौजूदु, त पट तितर बि जाम, असनाफ़ अकीचार ऐं बंदूकूं, नीरक, आड़ियूं, कारड़ा ऐं ॿोलायूं बि मौजूदु। सरियां ऐं कणकनि में कुंजुनि जा बि वलर अची वेला कनि, वारीअ जे दड़नि ऐं भिटुनि ते तलोरियूं बि आम, हरण ॻाढ़ा बि त कारीअर बि, फाड़ा बि मिलंदा त पहाड़नि ते सरियां ऐं गॾ बि अची सिर ॾींदा। मतिलबु त हर क़िस्म जा चुरंदा ख्वाह पुरंदा, हर क़िस्म जा चरिंद ख्वाह परिंद, दिलि जेकी घुरे सो मौजूदु, जेकी वणे सो मार। सियारो पवंदो, नाताल जी मौसम ईंदी, कटक साहब लोकनि जा अची कठा थींदा, मिसियूं ऐं मेंढमा बि साण, बटलर, बोरची, पटेवाला ऐं अर्दली बि गॾु, तंबू ऐं तुलान, शामियान ऐं राइफलां अची वेंदियूं, ग़ैबी देरे में मंज़िलां लॻी वेंदियूं, झंग झर चांडाण थी वेंदो। अॼु कलेक्टर आयो, सुभाणे कमिश्नर आयो, परीहं IG अचे थो, पछाड़ीअ बम्बईअ मां ऐं पोइ कराचीअ मां गवर्नर साहिबु महिमाननि जा परा काहे अची पहुचंदो। मतिलबु त जेसीं शिकार जी सीज़न हलंदी, तेसीं पिया गोरा ॻाट ॾींदा ऐं ऑफिसर कुतर थींदा। कुकड़, छेला, आना, खीर, मखण, माखियूं न कंहिंखां खुटाया पुॼनि न खाधा पुॼनि, सॼो राज ऐं तर घरनि खे ॿुहारी ॾियो उते पियो पहुचाईंदो। साहिब लोग क़ाइदे कानून जा ॾाढा पाबंद हुया, ॾेतीअ लेतीअ खां सफ़ा परे, न कंहिंखां वठंदा न कंहिंजो बार खणंदा, पैसा ॾेई सभई बिल चुक्तू करे छॾींदा। अलबत उहा जुदा शइ आहे जो ख़र्चु थींदो हो 10,000 त वठिबो हो कुल 100 अघु मिलंदो 5 रुपए त बिल में ॾियारिबो 1.25 रुपए। खतो मण त लिखबो शेर, आना खपंदा 100 दर्जन त ॿुधाइबा 1 दर्जन, किथे तादाद घटि त किथे क़ीमत कम, अहिड़ीअ तरह हज़ारनि जे ख़र्च खे सोरे पोरे वञी सवखनि जे शरई अंग अंदरि बीहारिबो। ख़ैर उहे त थियूं ख़ानगी ॻाल्हियूं, पर रिकार्ड ख़ातिर बिल चुक्तू कयूं, पलव छॾायूं, पोइ पिया मंज़िलां पटींदा, कंहिंजो अहसान छो खणनि, अॼु थोरा खणनि त सुभाणे अखि लजी। हर मौसम में मंज़िल जो सामान नओं ईंदो, टी सेट, डिनर सेट, कांटा, छुरियूं, टवाल, टेबल पोश, चीनी ऐं चांदी सॼी अची नई निकिरंदी। पछाड़ीअ में तंबू बि रोल दोए खां नवां निकोर अची वेंदा ऐं फर्नीचर बि ख़ालिस सागवान जो नओं घुराइबो। कालीन ईरानी ऐं गौचनि ऐं सोफ़नि ते कीम खाबनि ऐं बनारसियुनि जूं टसपस्ट्रियूं, ॻाढ़ियूं, सायूं, पीलियूं, ज़र्दियूं, चिल्केदार ऐं चमकंदड़। जॾहिं मंज़िलां पूरियूं थींदियूं त अणधोतल थांव, भरियल बर्तन ऐं अण सफ़ा थियल देगिड़ा, चूसियल हॾा, छेलनि जे राननि जूं सॼियूं नरियूं, डबल रोटनि जा अध, नान खटाइण जा मुना ऐं चोथड़, गॾे सॾे सभु हिकु कोठीअ में हिक ॿिए मथां उछले छॾिबा। पछाड़ीअ में गिलाज़त में भरियल कमोड बि उते ई कंहिं पासे में रखी, उन्हनि मथां गिलम ऐं कालीन विझी छॾिबा, जीअं बदबू हरू भरू ॿाहिरि न निकिरे। ॿिए कमरे में टेबल ऐं कुर्सियूं टिपायूं ऐं गौच हिक ॿिए ते
चाढ़े ईअं रखी छॾिबा ॼणो ग़ैबी ख़ान नवाब जो महिमान खानो न आहे बल्कि कराचीअ जे कंहिं कबाड़ीअ जो दुकानु आहे। हिकु दफ़ो जो दर ईंदो त वरी खुलंदो तॾहिं जॾहिं सियारो अची मुंहुं कढंदो ऐं मंज़िलुनि जूं तारीख़ां मुक़ररु थी वेंदियूं। उन ई वक़्तु ख़बर पवंदी त सभई कमाइता टपड़ खॼी विया आहिनि, बाक़ी वञी भग भुर कुंड पासे बची आहे। नवाब साहब खे भला कहिड़ो यादगिरो वॾा माण्हू सवें ख़्याल वाणिया वकालत हुआ की न जो हिकु हिकु शइ जे विचों वेही कनि ऐं साहु ॾियनि। सोनू ख़ान अर्ज़ु कंदो, क़िबला साईं जन जे सिर वक़्त जो ख़ैरु कुझु नवां टपड़ कराचीअ मां घुराइबा। अॻे साल बि त के टपड़ ॻिधा हुआसीं जीअंदा साईं, उन ई मां जेके ख़ासि हुआ से मेमा खणी वयूं। अहिड़ा सुठा हुआ छा चइजे साईं, मेंढ मां ॾिसी चरियूं थी पयूं, मिड़ई मालिकनि जो इक़बाल आहे। चङू भला को कराची माण्हू मोकिलियो सेठ ॾोसल जे छाप तां बि वठे ऐं ॿियनि वटि बि ॾिसे, पर वठी सेबाइता ऐं सुठा। जीअंदा क़िबला ईअं मुंहिंजा सरदार। अहिड़ीअ तरह हर सीज़न में मुलाज़मनि जी बि पई सीज़न थींदी ऐं नवाब साहब बि ख़ुशि त जेकी टपड़ अचनि था से अहिड़ा त अणलभ आहिनि जो मंड मां जिनसी छितियूं थी पवनि थियूं। जेसीं मरहूम ख़ैर सां हाल हयात हो तेसीं ग़ैबी देरे अंदरि उहे रंग हर साल रसंदा हुआ। पंहिंजे सिर बि मरहूम शाहोड़ शिकारी हो ऐं ॿियनि खे बि शिकार कराईंदो हो, पर शिकार कराईंदो छड़ो भूरनि खे, बगनि खे, अछनि खे, देसियुनि खे न पर परदेसनि खे, यानी कारनि जी कान कान हुयसि। हक़ीक़त हीअ आहे त टालपुर हुक्मराननि खे अंग्रेज़नि अजायो बदनाम कयो हो, वरना सिंध में अंग्रेज़नि बि कीन घटायो। घरो गंजो अंग्रेज़ सीज़न थींदी ज़मींदार वटि अची मंज़िल कंदो। ख़ल्क़ पाव ख़र्चनि में ज़मींदार कर्ज़ी पके परंभ कंहिं उन ई ज़माने में ज़मींदारनि वटि बि हुक्मराननि जी ख़ुशनोदी हासिलु करण जो वॾो ज़रियो शिकार हूंदो हो। हर वक़्तु कमर कशियूं बीठा रहंदा हुआ। उहो मर्ज़ु अंग्रेज़नि जे वञण खां पोइ बि पाकिस्तान अंदरि ज़ोर वठी वियो। नए सिर शिकार जूं मुहाड़ियूं तयारु थी वयूं, परा ठही विया ऐं दंगा निकिरी विया। उन ई बिदियत जी इब्तिदा ख्वाजा नाज़िमुद्दीन पंहिंजे गवर्नर जनरल जे ज़माने में कई। बंदूक लॻे न लॻे, शिकार में पंधु करे सघे न सघे, लेकिन ख्वाजा साहब वञे ज़रूरु। उन खां पोइ वरी जनाब मेजर जनरल इस्कंदर मिर्ज़ा प्रेसिडेंट ममलकत इस्लामिया पाकिस्तान, हर वॾेरो ॼणो जमादार हुस्नू बणिजी पियो। अॼु साहब वटि, अॼु ख़ान बहादुर वटि मतिलबु त हिक ॿिए जे रीस ते वॾेरनि वसऊं कीन घटायो। सुठी बंदूक जो पाण वटि हुजणु ऐं शिकार जो सुठो बंदोबस्तु करे सघणु सदर साहब वटि रसाईअ जो वाहिद ज़रियो ऐं शराफ़त ख़्वाह नजाबत लाइ ख़ुसूसी सनद हुई। हिते आउं मनीला में ई हुयुसि जो हिकु ज़मींदार जो ख़तु पहुतो, जंहिंजो हीउ फ़िक्रो न फ़क़ति मुंहिंजे लिखण जी तस्दीक करे थो, बल्कि सिंधी ज़मींदार जी ग़ुलामाना ज़हनियत जी पूरी अकासी करे थो। गवर्नर जनरल साहब जन महिरबानी करे शिकार ते आया। गोथ घणी थी पर तितरो उथियो। अकी चार मिज़मान बि गॾु हुयसि। सभई गोदर सटिया विया। ख़ुदा जो शुक्र जो दिलि घुरिया पखी उथिया। सभई ख़ुशि थी विया। भाड़े वारनि खे सो ॻाल्हि कान वणी, पाड़े वारनि खे सो ॻाल्हि कान वणी, हाली त वाह वाह थी वई, पोइ ॾिठो वेंदो। ख़ैरु इहो त हो जुमिलो मोतरिज़ आहे। वरी अचूं था शिकार जे शौक़ीननि ते। अंग्रेज़नि पंहिंजे किताबनि में लिखियो आहे त टालपुरनि सुठियूं ज़रई ज़मीना शिकारनि जे लाइ जंगल हेठि आणे छॾियूं हुयूं ऐं हू सॼो वक़्तु शिकार में गुज़ारींदा हुआ। हुकूमत जे कारोबार में दिलचस्पी कान हुयनि।